नाज़रीन खबर ने अपडेट जे सिलसिले की अॻिते वधाईंदे ख़बर शामिल कंदासीं। मोरो ख़बर शामिल कजी मोरो सिंध मां जितां से दिलदार सोमरो जी रिपोर्ट मुताबिक़ मोरो शहर जे मेन रोड जे चौकीदार से इतला ते मोरो पुलिस बर वक्त कार्रवाई करे दुकान के खाट हणंदड़ चोर के रूमबे समेत गिरफ्तार करे वरितो। मोरो शहर जे मेन रोड ते वाक़िए मेन स्कूल जे भरिसां सेठ अनवर मामण जे दुकान के चोर पारां खाट हणण दौरान दुकान मां आवाज़ अचण ते चौकीदार मोरो थाणे ते इतला ॾिनो। इतला मिलण ते 15 मददगार पुलिस मोरो जे इंचार्ज ASI सदाम हुसैन खोखर पुलिस नफ़री सां गॾु बर वक्त पहुची दुकान की छत के लगल लिकियल चोर के पकड़े संदस वटां खाट लाइ इस्तेमाल थींदड़ रंबो हथ करे चोर के मोरो थाने ते आंदो, जिते चोर पंहिंजो नालो साजिद वल्द निसार यूसुफ ज़ई पठान वेठल नवल मोहल्ला ॿुधायो। चोर साजिद यूसुफ ज़ई खां मोरो पुलिस वधीक जांच करे रही है। ॿिए पासे चोर के पकड़ण ते दुकान मालिक सुहेल अनवर मामण पारां मोरो पुलिस जे अहलकारनि ऐं चौकीदार जो शुक्रियो अदा कयो। बस गई मां मेन जो चौकीदार आहियां। मां हिते वेठो आहियां त मथे खड़को शुरू थी वियो छत ते। मां हेॾां न बथियूं घुमाए त मूंखे खड़को तो ॿुधण ॼण को खाट राणे वियो। पोइ मां वरी पुलिस वारनि खे फ़ोन कई, फाइटरनि खे, उहे बि अची विया। दुकानदार खे फ़ोन कई, मां चयो भाऊ दुकान जे मथे ठड़को लॻो पिया ॾाढो, ऐं दुकान खोला ॾिसो त मथे छा आहे। पोइ उहो आया त मथे ते हमारा वेठो हुयो, खाट पई छित भॻी पई आहे। पोइ हुनखे पकड़ई थाणे छॾे। छा पियो खोली? कंहिंजो दुकान भञी पई हींअर? किथे? थोरो तेज़ ॻाल्हि आहे। स्कूल में मेमण दुकान भञी पियो। हिन खां पहिरियों कहिड़ी वारदात कई अथई? सही ॿुधाइजांइ।